देतौ। केकरा औकात हो गेली है गे कि ललटेनबा से पैसा छीन लेतै? जे हमरा से पैसा छीन लेतै ना, ओकरा से जनवा छीन लेबै गे। तू ना तू सब कर देबही की? ताई जी गहनवा बेचला हूं त 1 लाख रुपया होलबा और तोरा चाहवा नौकरिया में 10 लाख, त और 9 लाख कहां से लेबू? तू काला टेंशन ले छगे? हम सब दिमाग में टैले है कि कहां कहां से पैसा आते छे। आ ससुराल का बात है गे, आ तोर मैया ला का पैसा देथुन गे? आई जी, त हमर मैया कहां से पैसा देतो? हमरे मैया भी पैसा है कि तोरा देतो? आ त ना ना देथुन पैसा हमरा त ससुरारी से नतो टूट जेतो। हा, काहे कि नौकरी के सवाल हौ। त कितना मांगबो हमर मैया से पैसा जी? आ त कम से कम 2-3 लाख रुपया तोर मैया पैसा हमरा देथुन ना गे। 2-3 लाख कहां से देतो? कम से कम 1 आध लाख बोलबा त हम मंगवा देबो। आ त ठीक है, 1 लाख देथी ना गे, बाकी हम व्यवस्था करबै। ठीक है, त चला। सगरो हम माइंड में टैले है गे कि कहां कहां से पैसा लाबी से। एगो के तो पढ़ा लिखा के बनाबी था हूँ बिहार पुलिस आ एगो के भेज देलू है लुधियाना कि सब दिन बाहरे में खटित रह। अबे तो पढ़बे न करला हूँ त कहाँ से लेतू सरकारी नौकरी के? तो काहे न पढ़ाई हूँ आय? न पढ़ा भलिया, पढ़ला भेजा स्कूल में से जहाँ लोग सिनेमा देखे हुआ हॉल में। तो वही घड़ी मारतू हल चार लाठी तो ना पढ़ती हाल। अगर चार लाठी तो कौची कही थे, 14 लाठी मारा हली गे, लेकिन ओकरा आंटी या गुली चाप खेले से फुर्सत मिला लाओ। बाप हल हूँ तो उनका समझावल बुझावल ना चाहलो तोरा। अगर समझाला तो कही था ही हैं बड़ बेटा हल है, कितनो समय तू ना तू उल्टी हमरे समझा तू है। आगे वो तनिको को से बदमाश है लगे कोई को बातें रखा हल है। हाँ, तो घर द्वार बेच के एगो के नौकरी लगावते हम तो लगाहूँ ना लगाहूँ। आएंगे तो ओकरा नौकरिया लगी था ही तो तोरा देखना चाहे था, आखिर नाम रोशन कर तो घरवे के लगे हमनी के ना। घर द्वार बेच के नाम रोशन करी था अपने से एगो पढ़ लिख के नौकरी ले जे नाम रोशन करे, घूस दे के नौकरी लगी थे बड़का नाम रोशन करी था। तो बिना घूस देती नौकरी ना मिलतो सरकारी, सुन ले। ना पढ़ा लिखल के नौकरी लगी था, खाली घूस में से तो नौकरी लगी था। अगर मनिया पहिलका जुग ना हो कि बिना घूस के नौकरी लगे तो, सुन ले। तो हमर भाई बा कैसे नौकरी ले लेलकै बिना घूसे के? अगर 100 गो में 50 का दो के लग जाए नौकरिया के। कौची वाली बात? ओसे कौची हो गेलो पूरा पैसा रे? कहाँ पूरा होली बात, देखो ना ई का है। कितना होलो? 1 लाख तो होलवा। 1 लाख में होए सब? ना बाजी, कहाँ होली हो, तू ही व्यवस्था करहु ना। अरे तो हम व्यवस्था कहाँ से करी, कौची बेची वहाँ? ये हो घर पे गिरवी रख दा। तो घरवा गिरवी कैसे रख दी रे? एगो तोरे हो रे, ओकरो हिस्सा नहीं रे। ए बाजी, नौकरिया हमर लाग जती ना हो तो पेमेंटवा फिर मिलते ना हमरा, तो ई गिरवी छोड़वा के आ एकरा पचमहला बना देबै। ना हमरा घर गिरवी रखे लगे है ना, हमरा वैसे बचवाला घर चाहिए, हमर जे है जेही में हम खुश ही। ई कहां से देथिन? ई देथिन केकरो सुख दुख में साथ? कौची के सुख दुख में साथ दियोगे? कौची के? तोर भतार नौकरी करतो बिहार पुलिस में तो तू राजभोग में, तो हम कौची के घर गिरवी रखूंगे? अच्छा चुप रहा, कौची कही था बाजी, हमर सब गहनो बेच देलखुन। तू चुप रहना गे, आएंगे बड़की तोरा कुछ न बुझाई था हैं, जाने थे कि हमर देवर के नौकरी लगी थे तो तोरा सहयोग करे कर काम हलु गे। हम तोरे नियन दानी नहीं तो हम कहां से सहयोग करब? से हैं तोरे नाम से घर बहाव, हमर नाम से हो गिरवी रखा दो। हां, तो तू घर में गिरवी रख के देखावा, या थाना पुलिस का तो एक ना कर देलियो ना हे तो तू हमरा कह दिया। देखा हूं ना बाजी कैसे चनर चनर कर रहा हवा। तू चुप रह गे, घर गिरवी रखत हम जरूर रखती, घर का लगाबे नौकरी हम। हां, तो रख दे ना घर में गिरवी, नीमक पढ़ा लिखा के खिया देबे कर कवाई बस में कहले हैया हवा तो बेच दा। देखा तो हमर भतार के नौकरी लगी थे ते जरलाही कितना जारी था ना, तो बाजी के पढ़ा लिखा के नीमक खिया देली है। अगर हम कहे लगी जा रे जब लगाओ ना भतार के नौकरी, लेकिन घर गिरवी रख के नौकरी ना लगता। अबे हां गे, घरे गिरवी रख के हम भतार के नौकरी लगता। हां, तो गिरवी रख के दिखाओ ना गे, दिखाओ। कुछ ना कर पाई में मैया, कुछ ना। कौची करवाई रे, रंगा लगेले हो रे। लगावे तो ना रंगा बाजी, तू हमर साथ था ना हो। हम तो साथ ही बेटा। हाँ, लाओ पैसा। धर ले। चल के चल। अब कौन आदमी के हम पकड़ी के घर गिरवी रखा जाए? पैसवा लेके अभी तक आया नहीं है। फोन करते हैं तो कहते हैं कि आ रहे हैं सर, आ रहे हैं सर। इसका लगता है कि नौकरी वोकरी करे का मन नहीं है। उतना हम बेकार चुन ही लिए थे कि हम भले उसको चुन लेते, वो तुरंत पैसा हमको दे वाला बोल रहा था। प्रणाम सर। खुश रहो। आ गया जी, बड़ी लेट करके आए हैं। तो पैसा व्यवस्था करते तना आते सर। तो पैसा वैसा लेके आए हैं जी? हाँ सर लेके आए हैं। कितना लाए हैं जी? 1 लाख सर। 1 लाख से नौकरी लग जाएगा? सुनिएगा तब ना सर। देखिए पहले 1 लाख रखिए और हम व्यवस्था कर रहे हैं, पहले ही 10 लाख रुपया दे देंगे सर, नहीं देंगे तब ना। 1 लाख हमको कहाँ दे रहा है? अरे 4-5 लाख दीजिएगा तब किसी को देंगे जी। अब रखिए ना सर, हमको भी रहेगा ना सर, तो खर्चा हो जाएगा। 2-3 दिन के बाद 3-4-5 लाख रुपया और व्यवस्था करके आपको देंगे। एक ही बार सब व्यवस्था करिए, खर्चा ना हो जाएगा सर हमको पास। पैसा और दीजिएगा सब एक ही बार लेकर आइए 9 लाख रुपया। अच्छा ठीक है सर, मिला दीजिए सर। अरे मिला कुछ नहीं, ऐसे तो 10 लाख 20 लाख हमारे रोज तो करता है। नौकरिया लग जाएगा ना सर। अरे पहले पैसा का व्यवस्था करो ना, नौकरिया तो लग ही जाएगा। ठीक है सर, 3 से 4 दिन में आओ, 4-5 लाख रुपया ला के देंगे। ठीक है, एक बार में 3-4 लाख रुपया लेकर आइएगा, 1-1 लाख लेकर मत आइएगा। ठीक है सर, जाए। हाँ ठीक है, जाइए। प्रणाम सर। खुश रहिए। साला मन तो करता है कि बीघा के बीघा खरीद ले, लेकिन कोई बेचबे ना करता है। हाँ चंदन बाबू। हाँ तेरे के तोरा से बेर हूँ गेली बल। हाँ चाचा गलथुन मलकिनी की 1-1.5 घंटा के बाद अथुन गेथुन घूमे खेत। देखा ना छोटका बचवा हबल ललटेन माना। हाँ। ओकरे नौकरी लगे लगे हबा। तो पैसा कुछ कम गइल बाबू, तो सोचली कि घरवा गिरवी रख ले हिए, ओहरा तोरा भी रहलिबा है। गिरवी रखमा हूं। हां ओहरा तो अलिबा है, कुछ पैसा काम चला देता है। एक कट्ठा में हवा चाचा घरवा हो? घरवा हां सब मिला के बाबू 1.5 कट्ठा पड़ जात। 1.5 कट्ठा? हां। कितना पैसा के जरूरत है? हमरा 5 लाख के जरूरी हलो। तो घरवा बेची तम कि तू गिरवी रखी था? ना बाबू गिरवी रखी थी कि इतना मनी पैसा में तो गिरवी रखे में त कितना देम हो? वही 3-3.5 लाख तक दे देबो। से काम कर ना तो दे देना। तो घरवा देखावत था ना जी। चल देखला घरे, चला चलो चला। झुमकी के फोनमा पर कह देली पैसबो देवे लागी, व्यवस्थो न होलै। अच्छा राधे बाबू ही जा ही है, कहबे कि ये राधे बाबू हमरा 1.5 से 2 लाख रुपया दा। राधे बाबू एगो ऐसा हथन के पैसा दे सका था, जाए उनकरे से अर्जी विनती करवाई। कौची काम हवा बोला? काम यही है राधे बाबू कि हमार मेहमान के बिहार पुलिस में नौकरी लगित है, सगरो थक गेली पैसा मांगित मांगित 2 लाख रुपया के जरूरी, वही ला अपने विरास लगा के अलिए। आई जी बुलकनी, तो तू तो डेरा में रहा, तो 2 लाख रुपया तोरा चाहिए, तो तू पैसा लेके भाग जब हम कने खोजे जाम? भागवे काहे लगी राधे बाबू, तू हमरा पर भरोसा कर ना, हम पाइये पाई चुका देबो। हमरा फेफड़ा बेचे पड़े चाहे किडनी बेचे पड़े हमर दामाद लगी। आई जी बुलकनी, तो तू किडनी बेच के हमरा पैसा देबा? तो कौची करबी राधे बाबू, तोरा पैसा लेबे न चुका पाबी तो किडनी फेफड़ा बेच के न देबा। तो सुना ना, ई बात 1000 के स्टाम्प पेपर पर लिखे पड़तो। ठीक है राधे बाबू, तो लिख देथिन, का दिक्कत है? ठीक है बात, आवा ही ले ले। ठीक है राधे बाबू जा। कौची नाम होला जी? बुलकनी देवी नाम नहीं ना जाने जाऊँ। हम सोचे कि कहीं आओ कोई दूसरा नाम हो तो। ना बुलकनी देवी नाम है। बुलकनी नाम होला? हाँ। मैं बुलकनी देवी आज दिनांक 26/8/2024 को राधे बाबू से 2 लाख रुपया ले रही हूँ। ये टोटल पैसा मूलधन प्लस ब्याज दोनों 3 महीने के बाद चुकता कर दूंगी। ठीक है बस, सुन लेना जो जो लिख लिया है। आए राधे बाबू सुन ली ना, हम कल ना मुँह में से बोल लिए कि किडनी बेच के चुकता करबो, तू गलत है बाबू। हाँ तो एकरे बात पर साइन करे पड़तो यहाँ। करबै राधे बाबू करबै तो ना कह की बा। हाँ तो ल कर। हाँ तो पैसा ला के दे थी बा। ठीक है राधे बाबू। 3 महीना के बाद अगर हमको पैसा नहीं मिला तो फिर आप सोचिएगा। उतने राधे बाबू पहुनमा के नौकरी लगता पहिलका मिठाई तोरे मुंह मीठा कर दो देख ले। अरे हमारा मिठाई की जरूरत ना है, हमको खाली पैसा जितना ले रहे हैं वो हमको टाइम से चाहिए। ठीक है राधे बाबू लाओ। ठीक। ये ला पैसा पूरे 2 लाख रुपया हवा। 2 लाख है ना राधे बाबू? हाँ ला। ठीक है राधे बाबू। ठीक है जा। प्रणाम करिए। प्रणाम। अच्छा फोन में करी ना तो अपन भैया भेजे। फोन में करी तो व्यवस्था होले पैसा। हेलो हाँ प्रणाम भैया। अरे कही तो कि पैसा कर लही जुगाड़ हो गेला सच में? तो कैसे आते पैसा गे? यही जाथुन? हाँ तो जाथुन आओ का। हाँ ठीक है भेजा ही है इन खरे आओ का। हाँ ठीक हो गेलो व्यवस्था। हाँ हो गेलो पक्का। हाँ जी इतना बोला सुनूंगा आगे चल रहा हो का। अब हमरा नौकरी लगे से कोई ना रोकतोगे। हंसा आएंगे हंसा है हंसले घर बसा है गे। देखी जैसी नौकरी लगती ना गे बिहार पुलिस में, जैसी 2-4 साल के बाद तुरंत प्रमोशन करवा के दरोगा हो जाएगी गे। बड़ी दरोगे बने के सपना देखी था कहीं दे देल को ड्यूटी नसलाइट एरिया में ना तो मरा उराजे में तो रह जे में ऐसे फिर नसुओ के ना पता चलतो कि दरोगा है कि चौकीदार है। पूछी ना गे देखते ही भागे। अरे ज्यादा धधो मत तुरंत बुताइयो जामे नौकरी लगे के ठेकाने ना टीमाइसिए पादी थे बैठल बैठल। अगे हमर भतार दरोगा बनता थिन गे दरोगा और देखिया ही आके हमरा सैल्यूट मारता थिन गे तोरो नसीब हाउ। हाय रे सैल्यूट। अगे जैसे तोरा भतरा पर घमंड हौ न गे वैसे हमरो भतार पर घमंड है। ए लुधियाना कमा हो पावर लाडू लेके आओ वही भतरा पर घमंड हो गे। अगे हां गे हां तोरे जैसा नहीं यार से पैसा लेके भतार के दरोगा ना ना बनावी थी गे। गे अब चेक कर बात कर ले जा तेरा पर गे चल घर। हां जल्दी तैयार होके जा नहीं हरवा। अरे देखबो ना कि कितना भतरा के नौकरी लागी थौ से गांव घर में हवा बनावा हवा। तोरा के 25 दस्ती अगर हमरा भतरा के नौकरिया ना ना लगला तो तोरा के पटाक पटाक के हम मारबो। तू 1 लाख दे के सोची कि बड़ी हम तेज ही हैं आज ना पूरा पैसा देखे ना तो जानो कि 1 लाख होकर गेले पानी में ते। प्रणाम सर। खुश रहो। आ गया हो? पूरा पैसा लाया है ना? हाँ सर पूरा लेके आए हैं। चलो दो। अरे पहले पैसा ना दो तब मोटा खुलिएगा। अरे देखिए ना सर आप चिंता काला कर रहे हैं। लीजिए। कितना है? 1 लाख है। अरे 1 लाख हम नहीं लेंगे। अरे रखिए ना सर दे रहा है ना। ये लीजिए सर 2 लाख। कितना हुआ सर? कितना हुआ? और 2 लाख है 1 लाख 3 लाख है 1 लाख दिया है 4 लाख हो गया किया। 4 लाख हुआ ना? हाँ निकाल के देते हैं। 2 लाख कितना हो गया सर? 4 2 6 लाख हुआ। 6 लाख हुआ ना? हाँ। 2 8 और 2 लाख लाबो। बाप रे बाप बड़ा दिमाग से पैसा लुका के लाया है कि देखिए तो शर्ट के बाही में तब फुल पाए के मोड़ के तब मुरेठा में लेके आया है पैसा। 8 2 2 लाख है जी सर। चले 8 2 10 लाख हो गया। हो गया ना सर? हाँ हो गया। अब तो नौकरी पक्का हमको हो जाएगा सर। हाँ दम नौकरी तो पक्का है। हाँ सुनो कल परीक्षा है जानकारी है ना? हाँ सर एडमिट कार्ड निकालिए है सर। ठीक है तो जाओ ज्ञान हम सेंटर पर मिलेंगे हम। हाँ सर हम परीक्षा में पास हो जाएंगे ना? कि मगनी कम 10 लाख लिए हैं हो। थोड़ा सेंटरे पर आंसर दे देंगे तो आराम से रंग लीजिएगा। ठीक है, प्रणाम सर। खुश रहिए। आएंगे रिजल्ट देखे रहे बिहार पुलिस के 9 बजे और आके 4 बजे लाओ तभी अलग ना है गेता गेलो कहाँ? आदमी ऑनलाइन सेंटरवा पर भीड़ होती बाजी वही से लेट होई होताई। आएंगे ते 9 बजे गेलो है तक आया काज कर हूं आदमी हले गए कि अभी तक ना लू है। हम तो वहां देखेंगे लिए बाजी का ये गलत है। कहां लो रे रिजल्ट कहां लो रे? ऐसे बैठा लाती का होल बाजी? ना लो रिजल्ट के का रिजल्ट ना होला ना बाजी, रिजल्ट ना होला बाजी। भले ना होलो रिजल्ट, घूस देवे जाले घूस। अरे त काहे ना होलो रिजल्ट बा? एजेंटवा का तो आंसर देलकु ना रे? देल गेल बाजी आंसर बा, मगर सब गलती दे देलकु। अरे त रिजल्टवा ना होलो त एजेंटवा पैसा देतु ना रे? ना बाजी, एजेंटवा के सागरो खोज लियो, फोनो कर लियो, फोनवा स्विच ऑफ कर ले, au मिलते ना बा, ना देतो पैसा बाजी। आई गे मैया तो हम कहा जाने के लिए गए कि ऐसे एजेंटवा करता है, गहनवा बेच देवे या नौकरियों न लगता है यार। झूठा ना कहूं तो पैसा लाके दे, लेकिन दे। मैया के ना हाल होता ही गे मैया। दादी की ना नौकरियां लगली त का करे तई गे मैया। आई गे मैया। हो गई बाजी? अजी कौची हो गई जी? बाजे? बाजी? ए बाजे। अरे पानी लाओ ना जी। ए बाजे, बाजे। ए बाजे। आय हाय, ई जुआन ढाना 10 लाख बुढ़ा के बाजी के जान मार देलकै। बाजी हो, पैसा वाला किन खराब भोज भात करबी बापा। कहाँ है रे? हाँ? तोने क्या? तू घरे आ बाजी, आप तोर बेटवा ललटेनवा। तो यही ना बाजी। झुमके, झुमके आयो हमर में दारुआ। ना। हम बाड़की बाजी। हमरा कोई न पता, हम लाठी देम जाई के घरे पर। ए बाजी, कहाँ जेबू यही ना घर बाबा? हां? कौची होली बाजी के जी? अगे चुपचाप रह, बाजी लगा तुम सदमा में चलते सुनगे 10 लाख रुपया के चलते। हमर चाहवा कौन पी गेल? का है? चुप रह ना, ई सब के बात ना चले है, ना परीक्षा के बात चले है और ना पैसा के। ले चल टांग के घरवा में। चलो बाजी, चला घरवा। चला तोर घरवा में ले चला जो। तोरे घर पहुंचाई तो चला। घरे? हां चल। पहुंचा दे। यही है घर, इधर आवा। की हो रे? रखने देवी है जे, रखने देवी। प्रणाम राधे बाबू। प्रणाम प्रणाम। कह रहे हैं कि 3 महीना से टप गया जी, पैसा अभी तक नहीं दिए। 10 दिन पहले ही कहें कि पैसा दे देंगे, तो पैसा काहे नहीं दे रहे? 4-5 दिन के और टाइम देथिन राधे बाबू, ओकर बाद दे देंगे ना। उतना फेर में हम नहीं रहते हैं। आप लिखे है ना कागज पर जी कि 3 महीना में हम दे देंगे। हाथ जोड़ के विनती करी थी राधे बाबू, 5वें दिन अपने के दे दो, 5 दिन से ज्यादा ना हो। हाँ तो याद रहे, 5वां दिन से 6ठा दिन नहीं होना चाहिए, नहीं तो आपको किडनी बेचवा करके हम पैसा वसूल लेंगे। हाँ ठीक है। गे माइयो, पहुनवा भी फोनमा करी थी से फोनमो न धरी थी। आई पैसा ला राधे बाबू हमरा उबियावी तन कौची करी बप्पा, ना पैसा देबै त राधे बाबू कहि देथिन कि हम किडनी बेचवा देबो। अरे बाप रे बाप, किडनिया हमर निकल के बिक जती हम कैसे जीबै बप्पा। जाई बेटिया या पहुनमा के पूछबे कि तो फोनमा न काहे धरी तौ और समझा दे ओकर पहुनमा के आज ना। झुमकी झुमकी ए बेटी के हा? अरे प्रणाम भैया। खुश रह बेटी। आओ सबका आओ सब छोड़, पहुनमा का तो से न बता पहले। आगे वो तो पंजाब न चल गेला तू, इतना दूर ड्यूटियां दे देलके बेटी। आगे वो पंजाब गेला थी ने कंपनी में कमाए। नौकरिया ना होले पहुना के का कहियो के मैया ना ना होले नौकरिया गे। आइए तो पैसा 2 लाख के। आगे जे एजेंटवा पैसा लेलके ना हली के मैया, वो एजेंटवा पैसा लेके भाग न गेले के। आगे हम कौची कहियो के मैया, हमर तो खुद सौस गहना बिक के लगे। अगर तोर गहना ना बिकले हो गया, हमर किडनी बिके के बारी आ गेलो। ऐसे कुछ बोली नहीं भैया। अगर तोर त खाली गहना में बिकलौ, हमर किडनी बिकतौ गे मैया। तोर तो खाली किडनी बिकतो, हमार बिकतो घर दुआरावा। अगे बेटिया के कहाला पर 2 लाख रुपया राधे बाबू से ले के आ दे देली गे भैया। चुप रहना भैया। अगे शाम पे परवा पर राधे बाबू कहाला तिनकी ना देवा पैसा वाता कि डालिए ले बोए बुला करी। अरे राधे बाबू बिना की डालिया बेचवाए ले लड़ा बाजी। ए बाजी आइए भैया, छीन लगा तो हमरा पानी की बप्पा। ए बाजी उठ जा बाजी, उघारे आइयो ना तीन हम का करबी अकेले बप्पा। उठो बाजी। हां घारिया घारी घारिया क्या तुम? हम तो छोट के पुतैया ही बाबाजी। मैया मर कने गेले? हम के ही बच्चे नहीं था हमरा मैया। माई के माइयो कि समधिया के कौची हो गेलै। हम लगाई समधीन त कहते कि तू मैया, हम समधीन ना लगाए बस समधी साहेब। हां तुमर मैया है सब हतवा खा गेली मैया। बेटी ऐसे काहे बोलै था तुमके? आगे मैया कही तो कि पैसा कौड़ी के बात उतना करी इन खरा सदमा ना आ जैती कि ऐसे ऐसे होली से। चला बाजी चला अंदर चला उठा। कहां? घर में चला ना बाजी, भातवा खा ला चला। ते घरवा के करा है? तोरे घरवा बा तोरे। आई बेटी ऐसे का करत? जानेंगे मैया 10 लाख एजेंट वाले के भाग न गेलै, घर उर सब गिरवी रखल है। कही तो कि चुप रह, अभी पैसा कौड़ी के बात ना निकाल। चल घर हम चल खाना न खा ले। खाना ढुकै तो बेटी।